तो भाई लोग गाना लिखले बानी अश्लील गाना बा भाई लोग। काहे कि बढ़िया बढ़िया वीडियो डाल के वाले परेशान हो गइल बानी, बढ़िया वीडियो व्यू नइखे आवत। तो असली गाना एगो लिखले बानी, एगो लइका कहता लड़की से। अच्छा लागे भाई लोग, चैनल सब्सक्राइब लाइक जरूर कर दियो। अश्लील गाना बा, आवाज धीरे कर सुनिएगा, नहीं तो ईयरफोन लगा सुनिए जा। एगो लइका कहता लड़की से, अरे चिकन पेट अपन गहिर ढोढ़ी त तोप तोप। अरे चिकन पेट अपन गहिर ढोढ़ी के तोप तोप। ना त कदी कौनो लइका घोप घोप, ना त कदी कौनो लइका घोप घोप। आगे ले करी कहता भाई लोग, चढ़ली जवानी ते देखाव तारे घूम के। फाड़ दी सामान कौनो होठ तोरा चूम के। चढ़ली जवानी ते देखाव तारे घूम के। फाड़ दी सामान कौनो गाल तोहर चूम के। अरे धके दुनु हारन बजा दी कौनो बाजी पोंक पोंक। यारे पोंक पोंक। ना त कदी कौनो लइका घोप घोप। अरे कदी कौनो लइका घोप घोप। अरे चिकन पेट अपन गहिर ढोढ़ी के तोप तोप। ना त कदी कौनो लइका घोप घोप। ना त कदी कौनो लइका घोप घोप।